करा, आजकल का खात हस? कुकरी भात। पूरा भाषण ही मारते रह जाथे तो। नहीं बताऊँ, जा। ले, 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 ले। आ जाते भारी जल्दी। तो ये देखो, ये हरे पीछे के डिजाइन, पीछे। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज के जो ब्लॉग के शुरुआत करत हूँ ना, संझा के समय से करत हूँ। अधिकतर मोर ब्लॉग के जो शुरुआत रहथे ना, वो शाम कुन के समय से ही रहथे, काबर कि ना संगवारी हो, मोर सुबह में बिल्कुल भी समय नहीं मिल पाए। और जे दिन मैं ब्लॉग कर दूँ ना अगर सुबह से, ओ दिन मोर काम ह पूरा ज़्यादा लेट हो जाथे, बहुत ज़्यादा लेट, ताकि मैं ना फिर दूसरा काम अपन कर नहीं सकूँ। ओकरे कारण मोर अधिकतर जो ब्लॉग रहथे, वो ह एक तो दोपहर से शुरू रहथे, एक तो फिर जाके सीधा शाम से शुरू रहथे। तो अभी आहूँ अपन भांचा के साथ, आहूँ छत में। ये देखो, ये रहे मोर भांचा जो बैठे हवे अभी। तो भांचा अभी अपन गेम वेम खेलत हे। तो अभी मोला जलाना हे दिया अगरबत्ती। प्रियांशु, नाना बुला रहे हैं। मोबाइल धर के गेम खेलत हे दे। तो चलो फिर चलते नीचे। तो संगवारी हो, आप मन हमर ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहू, काबर कि देखथन आज के ब्लॉग वीडियो में का का है। ऐसे भी आज के हमर ब्लॉग वीडियो में का का है, ये मोला भी पता नहीं है, स्पेशल होही। चलो फिर देखथन। अभी तो मैं आ गई हूँ नीचे और आज मैं बनाने वाला हूँ, आज नहीं, आज से भिगा के रखूँ मैं, हाँ। तो इडली बनाए के लिए चावल ला भिगा देती हूँ, काबर कि मैं सोचे ना कि दोपहर में भिगा दूँ करके, पर का है दोपहर में एकदम थक गए तो नींद लगत रहिसे, तेकर कारण ओला भी नहीं भिगा पाऊँ। तो अभी सोचा था कि भिगा देती हूँ। अभी ऐसे भी गर्मी है, गर्मी के दिन में जल्दी से भीगे तो टेंशन नहीं रहा। संगवारी हो, एला छोड़ देती हूँ ऐसे ही, ये भीगत रही अपन, है ना। तो एला सीधा रात में सीधा डायरेक्ट पीसूँ अच्छे से, जब भीग जाही तब अच्छा सुबह से यहाँ फूल पाही। ये देखो संगवारी हो, ये हरे चावल के बना हो बड़ी। तो एला तो ऐसे बड़ी नहीं बोले जाए, पर जो बचे रहथे जो चावल ना, ओकरे मोला एकदम ज्यादा शौक लगत रही खाए के, बहुत इच्छा करत रहिसे मुरकू खाए के। तो घर में तो मुरकू बने नहीं है, तो मैं सोचे कि यही आइडिया जमाहूँ कि एला मैं ही मुरकू बना के मैं खा सकत हूँ करके। तो आज दोपहर में एला बना दे हूँ, तो भी आज बदली टाइप आ गए हैं, सूखे नहीं है ओकरे कारण ही करके। तो चलो फिर शाम के फटाफट लाइट वाला जलाथन। तो अभी मैं जात हूँ पूजा वाले रूम में, यहाँ पूरा लाइट वाला सब बंद करके रख दे रहथन, काबर कि फालतू फालतू का लाइट ला जलाना है ना। जय भगवान, जय माता दी। तो चलो लाइट वाइट ला जला लेत हूँ, ओकर बाद मैं पूजा पाठ करूँ, ओकर बाद फिर मिलूँ आप मन से। A few moments later. तो संगवारी हो, ओती मैं खाना बनात रहे, तो मम्मी कुछ लेके रखे रहिसे, ये देखो समोसा लेके रखत रहिसे, तेला खबड़ू है ना अपन लिए पहले पहले से निकालत रहिसे जी। वो भी तीन ठो, देखो, वो दिन दू ठो, नहीं, वो दिन भी तीन ठो निकाल रहिसे अपन प्लेट में और दू ठो मोर लिए, है ना। और आज भी वही काम दोनों के लिए बराबर निकाला संगवारी हो, फालतू एकदम झूठ बोलते तीन, हाँ, ये देखो, आप मन के सामने दिखा, ये तीन, और देखा, दिखा ना। ये देखो। एला मैं खाऊं करके अपन पकड़ ले पहले से तीन ठो, देखो। ए, देखो, बदनाम कर देबे का जी मोला। तो संगवारी हो, झूठ बोलत हे, तीन ठो वाला एकर हरे, अभी खाई ना तो पता चल जाही। कौन पकड़े रहिसे, आप मन बताहू। तीन ठो यही पकड़े रहे सबसे पहले। यही पकड़े रहे, सबसे ज्यादा खबड़ा है, सबसे ज्यादा। समोसा के नाम में खबड़ा है, चावल भात के लिए लड़ाई नहीं करे, पर समोसा वमोसा के लिए लड़ाई करता सोना। यही नहीं, अभी और सुनिए। ए गौरा, आजकल का खात हस? कुकरी भात। ए गौरा, छत्तीसगढ़ ला का भात हे? चेपटी दारू। ए गौरा, पढ़ लिख के का करबे? खलहा रहूं। गौ। गांधी बाबा के बात माने हंव। तबे तेहा चेंदवा होवत हस। मेहनत के रोटी खात हूँ। का ते नहीं जानस? नहीं जानव। त का बात के संसो फिकर? Not बाहिर संसो फिकर। का बोलथे? संगवारी हो, ये गाना बहुत पुराना गाना हरे, जब हमन बचपन में रहते गाना सुनन, अभी सुन के बहुत मजा आ जाथे। हाँ, आज का पता थी बड़ा मुंह स्मार्ट दिखत, गोरा गोरा दिखत। ए संगवारी हो, दिन देखाओ ना, स्प्रिंग स्क्रीन में लगाथे, एक दिन मा पूरा खतम कर देथे, वही वाला हरे। बस ना काकर यार, चेहरा उतना ग्लो ही है रे। भांडा फोड़, 3 दिन से हो गए मोर भांडा फोड़ा था, स्प्रिंग क्रीम, स्प्रिंग क्रीम। ए, नेचुरल ही तो संगवारी हो, नेचुरल के कमाल हरे, कैसे नहीं? अभी सो के उठे ना, तो मैं भुला गए, उतना समय वीडियो बनाए पर सो के उठे, इसने उतना समय दिखाते हूँ। लगा रही क्रीम पाउडर, ओकर बाद बकायदा ना छत में गिसे टहले बर, पता नहीं काबर गिसे, काबर गे रहे हैं। देखा आपने लापरवाही का नतीजा है। अब शादीशुदा इंसान ला छत में नहीं टहलना चाहिए। काबर नहीं टहलना चाहिए? नहीं टहलना चाहिए। टहलबो नहीं तो देखही कैसे? कौन है जी? ते हा जी। अच्छा, एकर बोले के मतलब दूसरा भी संगवारी हो, चेंज करिस हे, हो ना? तो दिखा। तो देखो कबड्डी अभी कैसे खाने वाला संगवारी, देखो। जे समोसा बड़े होही तेला खाबो। ए वाले बड़े ही, ये बड़े ही। ऐसे करथे खबड़ी है। अउ एकरे डिमांड रहिथे समोसा आनी बानी के। अउ अभी तो फिलहाल इतना एक से एक डिमांड करथे, इतना एक से एक, एला खाऊं, ओला खाऊं, और नहीं भी नहीं बोल सकत है। बोलथे लरहा हो जी दी, ऐसे बोलथे, देख ना। मैं तो ना खाथों जी, तो लइका खाथे। चल, मैं फटाफट खा लेथों, नहीं तो फिर ठंडा हो जी तो मोला अच्छा नहीं लागे। ऐसे भी तो चुन डरे, आप मन दिखा, ये देख। वाह, मत दिखा ना। ये देखो, पहले से गायब आधा। और तीन ठन वाले अपन कोती खसका डाले, देख। ये तीन ठन वाले खसका गे होगा कोती। जब ये और दू ठन वाले मोर कोती खसका दे। जब ये चुने जैसे करिस ना, मुसवा चुने जैसे, तभे मैं हटा दे भैया, भाई, एकर भरोसा नहीं है करके। बहुत चालाक है। तो चलो संगवारी हो, खा लेथन, है ना, फिर एकर लार टपकत जाही फिर, अब मोर से देखे नहीं जाही। तना उलाय लगही एला लेके, कैसे? हाँ। अब भांचा तो साइड पढ़ाथे, बेचारा भी डिस्टर्ब हो भांचा पहले झेल डरे, हाँ, भांचा बहुत चतुर है। बाद में बताथे, "मामा समोसा लिए नानी," ऐसे करके। हाँ, हमन खा ले भांचा बोलथे ना, नहीं, मैं तो पहले से खा लिया हूँ, बोलथे। तुम लोग का खाना बाकी है, बता। हाँ, हमन ले पता ही नहीं रहिस हे। तो चलो संगवारी फटाफट खाथन, कैसे मोर अउ काम बुता हवे। हाँ, तो करना तो कौन रोके तोला? एक गौरा, आजकल कैसे दिखथस? स्मार्ट दिखथस। वाह, चलो ठीक है। तब बोले खुश रहिथस। काबर कि तेहा फेयर लवली लगाथस। कौन बात के संसो फिकर? Not बाहिर संसो फिकर। त संगवारी हो, अभी हो गए है रात और रात के खाना पीना भी हो गए है। त के बजे तेला बता ना, बताएस नहीं। अभी कितना बजे है? टाइम देखे नहीं है। अरे, कहाँ है टाइम? टाइम देखे नहीं है। 11:46 हुआ संगवारी हो, और ये कुछ बताने वाला है आप मन से। हाँ संगवारी। का बताने वाला रहे? ओ दिन आप मन ला देखा रहिस ना घाघरा और एक अपन शादी के जोड़ा देखा रहिस हे, ओमा कुछ इफेक्ट है करके बता रहिस हे। बहुत बड़ी इफेक्ट है, का इफेक्ट है करके आप मन से क्वेश्चन करे रहिस हे। डिफेक्ट कथे। सॉरी, डिफेक्ट बोलथे। इफेक्ट तो एडिटिंग में होथे। अच्छा। डिफेक्ट कपड़ा में जो हाँ, है, तो ओसनहा कपड़ा में डिफेक्ट है, इफेक्ट नहीं, डिफेक्ट है। इफेक्ट शायद काइनमास्टर के देख देख के मैं इफेक्ट सीख गए हूँ। इफेक्ट डालथा ना हमन हा, वो वाले डिफेक्ट होथे। हाँ। तो कपड़ा में डिफेक्ट है कर बहुत बड़े। कपड़ा में नहीं, ब्लाउज में रहिस हे। ब्लाउज में। तो आप मन ला बताहूँ बोले रहे हूँ, है ना? तो चल बता। तो लहंगा के ब्लाउज रहिस हे मोर, हाय मा का कमी है, का है, ओला आप मन ला बताए हूँ। तो जब भी मैं ना लहंगा खरीद के रहिस हे ना, तो ओकर सेकंड दिन मोला सिले के लिए दे दे रहिस हे, है ना? और तो संगवारी हो, और डिफेक्ट रहिथे भी कपड़ा में तो बताना चाहिए। असने कसने सिल देस, यहू दिमाग लगा के बता, इतना बड़े बेवकूफ है। मैं बेवकूफ नहीं हूँ, समझिस? नहीं संगवारी हो, मैं ना सबसे पहले ए मन दीस ना, तो फिर ब्लाउज दे दीस, तो फिर जब मैं सिले के लिए कर, तो मैं कटिंग कर डले रहे हूँ, ये मतलब कि अलग-अलग पार्ट में जुड़े रहिस हे, तो मैं एक पार्ट कटिंग कर रहे, फिर सेकंड भी देखूँ, अरे कैसे दोनों पीछे में, पीछे पीछे की गला देगा, सामने गला कहाँ है करके। चल दिखा तो संगवारी मन, चल। हाँ। पूरा भाषण मारते रह जाते तो। मैं नहीं बताऊँ, जा। ले, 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 ले। ओहो, बता दे, हाँ, ना, भाषण मारथे कथे। गुस्सा आ जाते भारी जल्दी। तो ये देखो, ये हरे पीछे के डिजाइन, पीछे के। और ये हरे पीछे के। पीछे के। तो बताओ, एमा कितना बड़े डिफेक्ट है? तो देखो, तो एला ना, एला देखो, पूरा लेस वेस लगा के, पूरा डेकोरेट करके, एला मैं हा डिजाइन बना के, एला मैं अपन आगे के गला बनाहूँ। हाँ, सर जी। मतलब पीछे और आगे दोनों सेम हेवे संगवारी हो, और ओमा डिजाइन ना पीछे के और आगे के सेम दे दे, आगे के अलग होथे डिजाइन, लेकिन पीछे पीछे के दे दे, तो एला अपन दिमाग लगा के, बर भी गे रिहिस हे मन, हाँ। दिमाग लगा के एहा अपन आगे के बनाइस हे, कुछ लेस वेस के डेकोरेशन करके, है ना? तो पर एक बात बताओ संगवारी हो, ये जब एला पहिने हो ना, ऐसे कोई भी इंसान नहीं बोलिस हे कि अलग-अलग पार्ट ला पहिने हे करके। और आप मन भी नहीं पहचान पाए हो, है ना? बहुत झन संगवारी मन नहीं पहचान पाइस। हाँ, एक आधे झन बस ला पता लगिस होही। एक झन बस ला। हाँ। बाकी कोई नहीं पहचान पाइस हे, सब बोलिस हे कि कोई समझ नहीं आत हे करके। ऐसे भी सही लगत हे। तो मैं अब हमन बता देबो ना, तो आप मन ला पता लग जाही, तब बेकार लगही। ऐसे पहला बार, पहला नजर में देखे से एक खराब नहीं लगत हे। कोई भी नहीं पता, अरे कहाँ पता चलत हे? तो यही मिस्टेक रहिस हे और कुछ भी मिस्टेक नहीं रहिस हे, अलग अलग लहंगा के अलग अलग चले कमेंट रहिस हे। कमेंट करके बताओ करके बोले रहे संगवारी मन ला, तो बहुत सारा संगवारी मन कमेंट करके बताए भी रहिस हे। बहुत अच्छा लगथे हमन ह जब कोई क्वेश्चन करथे ना, ओकर जवाब आप मन ह पूछथो या मांगथो या तो संगवारी हो, आप मन हमर इसने वीडियो में मया दुलार देत हव ना, तो वीडियो बनाए में भी बहुत ही ज्यादा अच्छा लगथे। और बहुत बहुत धन्यवाद हमर वीडियो में मया दुलार दे के लिए, है ना। संगवारी हो, ये वाले वीडियो बस अतने थोर तक रहिस हे। अगर वीडियो पसंद आए होही तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर दूहू, है ना, और कमेंट करके जरूर बताना कि वीडियो कैसे लगिस हे। और पसंद आगे प्लीज संगवारी हो, सब्सक्राइब बिल्कुल कर दो, बिल्कुल हमन ला आगे बढ़ाओ, बाकी अपन जानत हो हमर सब्सक्राइबर कितना कम हे तेला, है ना। तो फिर से मिलो हमर नए व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। ले एक बार जय छत्तीसगढ़ बोल दे। जय छत्तीसगढ़। हाँ, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। बाय बाय। बोले थे तो ऐसे लगथे, तो जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ बोला थे, छत्तीसगढ़ है क्या भैया? चलो ठीक है संगवारी हो, बाय बाय, गुड नाइट, बहुत रात हो गए थे। तो miss you, hug you, love you, bye bye, bye. का बोलते हैं?